नमस्कार, खम्मा घणी, राम राम। मंदवाड़ यूट्यूब चैनल में आप सगळों रो स्वागत, अभिनंदन। घणा रंग है कि आप लगोलग इण चैनल ने देख रिया हो, सब्सक्राइब कर रिया हो, लाइक कर रिया हो, शेयर कर रिया हो। आगे भी आप सूं आ ई विनती कि इने और ज्यादा से ज्यादा फैलावो, बढ़ावो, सब्सक्राइब करावो। पेंशन केस, पेंशन केस बाबत नंद भारद्वाज जी, जिको आकाशवाणी रा केंद्र निदेशक रह्या, उणां री बात है। वे इण पेंशन केस बाबत लिखे है, कहाणियां रे मारफत आज रे जीवन रा कई अबोट और तीखा प्रसंग सामी आया है। सरकारी महकमा और देश रा सार्वजनिक जीवन में आज जिको लाल फीताशाही, भ्रष्टाचार, कामचोरी और आपाधापी जैड़ी बुराइयां पैदा हुई है, वे किणी 2-4 बरसां री उपज नी है। आ बुराइयां पेटे सार्वजनिक जीवन में काम करण वाळा वे बूढ़ा वडेरा और पेंशन याफ्ता लोग पण उतरा ही जिम्मेवार है, जिणा आज री इण सड़ी गळी व्यवस्था ने पोखण वाळा लोग। छगनलाल व्यास री कहाणी पेंशन केस एड़ा ही लोगां रा असली उणियारा सामी लावे। डॉक्टर नंद भारद्वाज जी। सुणो सा, कहाणी है पेंशन केस। चोरां ने छुट्टी री घंटी एड़ी मीठी गट लागे जाणे चॉकलेटां। छुट्टी री वगत जे देखण रो मौको मिळ्यो हुवे तो हियो हबोळा खावे। चपड़ासी घणी भांत रा, कई तो डाको लेर ऊभा रेवे और पछे हाथ री घड़ी देखता लागे साक्षात अंग्रेजां रा बच्चा। टाबरां ने एड़ा चपड़ासी घावां माथे लूण री भांत लागे, पण वैरी वो ही एक सेकंड पहली नी छोड़े, जाणे राज रा घोड़ा इणां रे भरोसे ही चालता हुवे। चपड़ासी ने जावता देखर टाबरां ने घर रा फरसा साफ दिखण लगे। पछे वस्ता बंद, जे दमदार मारसाब हुवे तो हिंजड़ो मती ब्रह्मचारी, नीतर पहले डाका माथे ही माथा माथे पग लेर वे जावे, वे जावे, जाणे भूतेलो। उण वगत जे गांव हुवे तो एक ही पोशाक मायने जाणे कुएं भांग पड़ी, और जे शहर हुवे तो सिनेमा रो दूजो रूप साफ दिखे। सिनेमो, हाँ, स्कूल एक सिनेमो तरह ही रहे। मास्टर और छोरा मिलर एक सिनेमो ही करे। हेडमास्टर उणां रो मार्ग बतावे। मास्टर एक मोमबत्ती मानीजे, जिको खुद जलर दूजा ने उजाळो करे। बस इण भांत रो वो जीवन भर सेवा करे, पण समाज उणने समझे कोनी। वे उणरी हंसी उड़ावे और विभाग उणरो ध्यान राखे। शिक्षक दिवस मनावे, पोथियां निकाले, सम्मान ही करे और वगत वगत माथे प्रमोशन भी देवे। मास्टर घणो मोटो दिल वाळो मानीजे, वो नैनी मोटी बातां माथे कान ही नी देवे। वो हर भांत रा शिक्षार्थी निकाले। इणी तरह रा मास्टर देवाराम जी हेडमास्टर बण गया। विभाग री मेहरबानी। प्रमोशन पछे देवाराम जी री स्थिति बांदरा ने बिच्छू खावण जैसी होगी। वे स्कूल रो घणो ध्यान राखे, जाणे उठा सूं निकल्योड़ो हरेक कलेक्टर जी बणेला। पण केवे के दाणा दाणा माथे लिख्योड़ो है खावण वाळे रो नाम। सांप ने दूध पायोड़ो जहर ही बणे, इणी भांत रिजल्ट दिनों दिन नीचे ही उतरे। स्कूल सूं निकळ्या पछे छोरो नमस्कार ही नी करे। अर मिनख मूंछां रे बट भरता केवे, मास्टर पढ़ावे कोनी, हेडमास्टर मायने लखण कोनी। आखर सुंवाळी खेजड़ी हर कोई चढ़े। मिनख तो हेडमास्टर ने जावता देखर आपस में बातां करे, ए लो हेडमास्टर, जाणे अल्लाह री गाय। पछे जाड़ जाड़ा पाठ। बिचारो हेडमास्टर किणकरे मूंडे आगळ हाथ देवे। रीस तो घणी आवे के बोलण रो ही होश कोनी। एक गजेटेड ऑफिसर ने बोले यूं, आ कदर। वो मन ही मन सोचे, गांव आगळ घरणो नी देवीजे। जैसी जिसकी भावना मान वो शांत रेवे। यही हेडमास्टर साहब जिंदगी भर तपर रिटायर्ड हुई गया। अबे कुण भा पूछे, घाणी सूं खळ उतरी के हुई बळीता जोग वाळी बात। नौकरी करता उण वगत तो मास्टर ही नीचे देखता, पण अबे तो वे ही करड़ा ठूंठ हुवे, आंखियां निकाले। जाणे कांई गरज। देवाराम जी पेंशन केस सारू कागज काळा करण लागा, पण लागे कागज बावळ में ही जुड़े। जद ही कोई उथळो नी और नी कोई अतो पतो। आ ई कोई बात? दूजो कागज बणावे और उणरे जाणे उदई लागी, कोई पड़ूतर नी। एक खानी तिनका बंद, दूजा खानी बुढ़ापो, जाणे काळ बरस रो इदकवास। जद नौकरी करता तो जे 1 तारीख ने तिनका नी मिलती तो 2 तारीख ने तो बाबू ने लारे भेजता, फटकार लगावता, क्योंकि घर रो राज। पण अबे तो वो महीनो कोरो कट निकळ गयो। किण माथे आंखियां निकाळे? जे अबे आंखियां निकाळे तो मानखो बत्तीसी तोड़ देवे और कुण सो स्पष्टीकरण पूछे। घणा ही दिन घाट मायने घीट खायो, अबे आटा दाल रो भाव ठा पड़े। जद ऑफिस पूग गया, पण कुण ही भाव नी पूछ्यो, जाणे टक्के रा 30 है। आखर अफसर ने कमरे खने पूग्या तो चपड़ासी ने बूकिया ताणा लागो। अठे कांई नाती रो वाड़ो है? चप्पल घसीटता आ रिया है। नुवा साहब आया है, ये पहली वाळा ज्यूं हरेक ने मूंडे नी लगावे। अरे, मैं रिटायर्ड हेडमास्टर हूँ, सेकेंडरी स्कूल। तो कांई छांटां? तमीज ही कोनी के केड़ा केड़ा विभाग हेडमास्टर बणा दिया। ठीक कियो के रिटायर्ड हो गया, नीतर ये धोळा में धूड़ देता। शर्तिया सीआर खराब कर लेता। चपरासी हेडमास्टर साहब ने आड़े हाथां लिया, रावळा घोड़ा और बावळा असवार री भांत। आखर तू चावे कांई है? देवाराम जी तपता थका पूछ्यो। बोलण री होश कोनी। थूं, अरे ध्यान राखो, मैं इंस्पेक्टर साहब रो चपरासी हूँ। चाय करता केतली घणी ऊनी हुवे। स्लिप दो, पछे इजाजत मिलिया मिल सको, प्रॉपर चैनल काम हुवे। आखिर हेडमास्टर साहब ने स्लिप देवणी पड़ी। चपरासी पर्दो आगो लिया मायने घुसियो और सेवानिवृत्त साहब चपरासी री कुर्सी माथे बैठता नेचो सूं जर्दो बणावण लागा, जाणे और प्रमोशन हुयो हुवे। मायने सूं चपरासी ने डांटण री आवाज साफ आ रही ही कि घनश्याम, तुझे कितनी बार कह दिया कि समय पर स्लिप लाया कर। यहाँ तो ऐरू गैरू घूमते फिरते लोग आते रहेंगे, जब जगेंगे तभी आ जाएंगे। पण ए रिटायर्ड हेडमास्टर साहब है सा, टीबी रा पेशेंट ही है। खैर, भेद उबासी खावता अधिकारी इजाजत दीनी। देवाराम जी मायने घुसिया और धम करता कुर्सी दबाई। नुवो नुवो प्रमोशन माथे आयोड़ो डीओ नुवे मुंडे री भांत अंग्रेजी मायने बांग देवण लागो, जिकण रो मतलब हो कि जल्द बोलो, कुर्सी दबार कोई गपशप नी करणी है। पेंशन केस नी बणियो सा। कब रिटायर्ड हुए? महीना भर हुई गयो। यूं ऊभी लकड़ी चीरीजे? काम तो काम रे ढंग सूं हुवेला। एड़ो इण विभाग में कोई कंप्यूटर तो लागोड़ो है नी कि झट मंगणी और पट ब्याव हुई जावे। एक आपरो ही तो अठे कागज नी आवे, अलेखूं कागज आवे। खास काम पहली निपटे, दूजा पछे। आप तो खुद इण महकमे रा आदमी, आप सूं कांई छानो? और बोलो। बस वही तो पधारो, अब की बार मिलण रो वगत देखने आईजो। देवाराम जी सूरत घड़ी पलक देखण जो विचार आयो कि ईंट रो ऊथलो भाटे सूं देवे, पर अबे काम बिगाड़ देवे। गम खावे जिको मोटो, आपां रे ठेठ रो सिद्धांत। घरां आवण रे पहली उणां रे दिमाग में बात आई कि आखिर कारज तो बाबू करे। वो सोचर मोहन बाबू रे कमरे पूगा। मोहन माथे पूरे ऑफिस रो भार, साहब रो खास चमचो, बरसां रो जमियोड़ो। देवाराम जी हाथ जोड़ नमस्कार करिया। आखिर दूध सूं बळियोड़ो चास ने फूंका देवी। नमस्कार। कागज में उलझता मोहन बोलियो, आपणे पेंशन केस रो कांई हुयो? कांई होणो हो? हाल तो सेवानिवृत्ति हुया शायद महीनो ही नी हुयो और केस ने उड़ीकण लागा। जद ही तो मास्टर भोळा केवीजो। अरे 9 महीना तो टाबर ही कोनी जलमे, फकत आप सारू तो ऑफिस नी है। अरे बेटी रा बाप, यूं कांई केवे? तो पछे करवा दो ऊभा ऊभा। सीधो साधो जवाब देऊं तो विश्वास कोनी। तो ही ध्यान राखजे रे भाई। हाँ, यूं नरमाई सूं बात करो, हेडमास्टर वाली बूझ निकालो। ओ कोई प्रवीण कोनी के ऊभा ने तळ देवो। बू तो सरकार छुड़ा दीधी भला आदमी, पण बट कठे गियो? देवाराम जी सुकन खोटा जाणर घर रो गैलो ही संभालियो। आंख्यां माथे चश्मो चढ़ाया, चाय रो निवेदन करियो घरवाली ने। शायद वा ई डीओ रे ज्यूं मूंडो चढ़ाया लेवे। चाय आवती इतरी वगत तो सोचता रिया, केड़ो वगत आयो, खरो केवणो नी, सुणनो नी। घरवाली चाय लेर हाजिर हुई तो एक पेन और कागज खातर औरू कह्यो, जाणे आंगळी पकड़ पुंछो पकड़ियो। हाल कांई कागज लिखो, ऑफिस गया तो बात बणी नी? घरवाली तपता बोली। अरे थूं समझे कोनी, सब कुर्सी रा पावर है। आज तो ऑफिस गयो जद ठा पड़ी के तीन लोक री मुथराई न्यारी। जाणे गळी रा गिंडक, अफसर और बाबू बुलायोड़ा नी खटे। मोहन ही होशियारी करे। यूं ठा नी के थारा जैड़ा बाबू तो म्हारा आगल पगां ऊभा रेवता, मजाल है छुंकारो कर लेवतो। वे रीसां बळता आप बीती सुणाई। चाय रे बाद पाछो कागज में रंगियो और सोचियो, समय समय रो फेर। यूं केवीजे, पहली तो घंटी दबावता ही चपरासी ऊभो यूं हाजिर होवतो और पछे मैं रौब सूं केवतो, जा बाबू ने भेज। बाबू सागे भींजोड़ी मीनकी री भांत आय, फरमाओ सा केवतो। जद पाछो सवाई रौब सूं केवतो, वो कागज यूं लिख, यूं लिख ने लायो। बिचारो सगळा काम छोड़ फटाफट कागज लिखतो, साइन करता में उणां में सूं गलती निकाळ फूले ने कूपो होवतो, जाणे टणको भाषा विज्ञ, और वो छुंकारो नी करतो। पछे कागज मती ठिकाणे पूगतो। महीना भर रे इंतजार पछे पाछो ऑफिस जावता जाणे मन मन रा भाटा बंध गया। पण गरज बावळी हुवे, सीधो मोहन सूं ही मिळिया। इतरे तो खने पूरण बैठो हो। पूरण देवाराम जी खने रियोड़ो चपरासी अबे बाबू बण गयो। नमस्कार कर एकण खानी ले आवतो कान फूंकिया, जे आप एक हाथी चाप हुवे तो महीने भर में केस आगे बढ़ सके, नीतर भला ही चक्कर काटो। पूरण, कांई कह रियो है थूं? देवाराम जी रे पगां नीचे री जमीन जाणे खिसकण लागी। बिल्कुल ठीक, आप भूल जाओ कि आप हेडमास्टर हा। हेडमास्टर बणर आप खुद ने डायरेक्टर सूं कम नी मानता। म्हने और बाबू ने यूं डांटता जाणे घर री तिनखा देवता हो। मास्टरां री पाणी रो पाणी आप छोरां आगळ एक पल में उतार लेवता। क्यों, आप ऑफिस रे कारज और मास्टर रे त्याग सूं वाकिफ नी? आप खुद माड़ा वेगा आयर झट सूं साइन थरकावता और चपरासी सूं पीएल भरावता। याद है आप कितरी क्लासों लेवता, कितरी वगत सोफा माथे आराम फरमावता? पूरण साची साची एड़ी सुणाई के जाणे टैप हुयोड़ी ज्यूं हुवे। घरां आयर खुद री करतूतां ने कोसण लागा। खावे पूरो परिवार और बदनाम हुवे एक। पहली तो खरीदारी मायने कमीशन साथे इनाम ही मिलतो, पण अबे उधारी कुण देवे? किणी तरह 1000 रुपया री जुगाड़ कर पूरण रे पूगता करिया जद केस आगळ बधियो। पण मौको पड़िया पूरण ही पूरो बदलो लेवे जिसो। देवाराम जी ने विश्वास के अबे पेंशन जल्द बण जावेला, पण बात वा ई हुई के कुएं सूं निकलिया और वावड़ी में पड़िया। एजी रे ऑफिस मायने फाइल फंस गई। कागदी घोड़ा दौड़ावे, पण समाचार कांई नी। महीना सूं एक कागज आयो कि आपरे केस मायने ए कमियां रह गई है, पूर्ति कर भिजाओ। इणने केवे 100 बरस रो सांदो मिळ्यो और घरधणी आंधो मिळ्यो। पाछा ऑफिस पूग्या, पूरण ने ईज पकड़ियो। पूरण फेरूं खुद री बात राखी, थोड़ो और दिरावो, खरी खरी सुणावण मायने लारा नी रियो, अबे कांच री बात कर ने रवाना कीनी। पड़ूतर महीने भर ताई नी आया, सांप रे खायोड़ा ने सोमवार कद आवे? तामणी 300 नी, 1300 वाना मांगण लागी। आखिर गृहस्थी री गाड़ी गुड़कावणी किणकर? हेडमास्टर साहब मुख्य पेंशन अधिकारी दफ्तर पूगा। बिना टीए डीए री जात्रा करणी खारी जहर लागे, पण करियो कां जावे? जैड़ा कारज, वैड़ा भुगतता ही पार। समय री सूचना पढ़र अधिकारी सूं मिळिया। जमीन बीज खोवे कोनी री बात, पेंशन अधिकारी अपणायत सूं बात कीनी, प्रोग्रेस बताई। घंटी दबायर बाबू ने बुलायो तो ठा पड़ियो कि फाइल काल ही एजी रे दफ्तर में भेज दी है, अबे कुर्सी छोड़िया ही नेचो। लगतो ही एजी ऑफिस। चास ने जावणो तो कुरड़ी क्यों छिपावणी री बात देवाराम जी उठे ही पूग गया। बाबू सीधो उथलो नी देवे, जद ठा पड़ी कि हाडा सगली ठौड़ काळा ही काळा। वे एक दूजे सामी आंगळी करे, हंसी उड़ावे, जाणे मीनकी रे मजाक और ऊंदरे रो घर जावे वाळी बात। रीस तो घणी आवे, पण करियो कांई जावे। आखर धूड़ इण बाबू लारे केवता घरां आया। पाछा कागज माथे कागज लिखे, एक एक कागज री चार चार पांच पांच प्रतियां निकाळे, रजिस्ट्री, यूपीसी साथे निदेशक, मुख्यमंत्री, राज्यपाल और राष्ट्रपति ताई भेजता अणूती मोटी फाइल बण गई। पण पेंशन हाल कोई अतो पतो नी। कदी ऑफिसां चक्कर काटे तो कदी किणी सूं हाथाजोड़ी करे। नेतावां रे लारे लागे, संवाददातावां ने घा बतावे। समाचार छपे पण पेट कद भरीजे? पेंशन पार्टी आया माथा माथे पग ले दौड़े, पण सब अकारथ। लागे जिणरे सरवरे और दुखे जिणरे पीड़। आश्वासन देर खुद रो टीए डीए पकावता, चाय नाश्ता कर कोरो पेट बधावे, कुण किणरो आपरो उतारे? डाकिए ने उडीके, पण वो ही जाणे मार्ग भूल गयो। देवाराम जी भाटा जितरा देव पूगे, बामण सूं ग्रह नक्षत्र दिखावे, कोई शनि री साढ़े सती बतावे, तो कोई राहु ने आठवों घर दिखावे। देवाराम जी सोचे, कद ग्रह दशा सुधरेला, कद फाइल गंगा जी नार निकलेला, या मने खुद ने गंगा जी में पहली भोग लगावणो पड़ेला। आत्मघात री सोचता वे चाय रो आदेश देवे और पेंशन बणण रो कागज आवे। रजिस्ट्री मारसाब। देवाराम जी यूं चाय छोड़र दौड़िया जावे, बालक जाणे रमेकड़ा ने देखता पांच पकवान छोड़र दौड़े। आ कहाणी आज सूं 20 एक वर्ष पहले लिखियोड़ी है। आजकल तो पेंशन ऑनलाइन बणण लाग गई सब, और कंप्यूटर जल्दी बणे, फिर भी इण टाइप री पहली व्यवस्था थी। आपने आ कहाणी कैड़ी लागी, इण माथे आपरा कमेंट भेजो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, और हाँ, आगलो वीडियो देखण वास्ते घंटी रो बटन दबावणो जरूरी है। धन्यवाद।